के बीच उपस्थित हो गए। I love you. आजकल के टूरा मन ला का पूछे, जहाँ भी देखबे ना, फट ले I love you बोलथे। I love you बोले बर तो होशियार हे, अउ अइसने माँ बाप मन के बात ला माने बर होशियार रहितिस। एक झन मोला पूछिस, अइसने मंच संचालन करत रहा था, अब्बड़ शेरो शायरी बोलथस नोनी, अउ कुछु कहीं बारे में भी बता देथस। तब I love you बोल दिस अइसने, अउ टूरा मन बगल में बैठे रहा था। त मैं कहिथंव, I love you बोले बर तो आजकल बहुत होशियार हे, छोटे से लइका मन I love you बोलथे। खैर, I love you बोलथे त कई झन मन अपन बहिनी ला I love you बोल देथे, है ना, माँ ला I love you बोलथे। I love you से मोला कोई बुरा नहीं, I love you to नहीं बोलना चाहिए, है ना, ये बात है। तो मोला पूछिस कि बेटा अउ पुत्र में का अंतर हे? त मैं बोलथंव, बेटा अउ पुत्र में अंतर हे, काबर कि बेटा अउ पुत्र में बहुत अंतर हे। बेटा ओ होथे, जोन अपन माँ बाप के मान सम्मान